उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। विना वेङ्कटेशं ननादो सदा वेङ्कटेशं स्मरामि हरे वेङ्कटेशं प्रसीद प्रियं वेङ्कटेशं प्रयच्छ श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीरामनामवरानन ओं नमैति। ओं विद्याबुद्धिप्रदाता श्रीमते लक्ष्मी हैग्रीवाय नमः। ओं ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हैग्रीवायमुपास्महे। दिशन्तु मे देवः सदा त्वदीयः दयातरङ्गानुचरः कटाक्षः सोत्रे स्पुंसाममृतं क्षरन्तीं सरस्वतीं संसृतकामधेनुम् अभङ्गुरकलाधानस्थोलक्षत्वमीशे तुङ्गाय मसे तस्मै तुरङ्गाय मुखे नमः। वाक्यामुद्रां करसरसजयः पुस्तकं शङ्खचक्रे बिभृद्भिन्नस्फटिकरुचिरे पुण्डरीके निशना आम्लान श्रीरमृतविशदैः अंशुभिपावयन्माम् आविर्भूयात्तनकमहिमे मानसे वाग्देशः। ओं श्री लक्ष्मी हैग्रीवाय नमः। ओं साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। राजाधिराज योगिराज योगी परब्रह्म श्री अखिलांडकोटि ब्रह्मानायक श्री समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय। मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमातां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। राजाधिराजाय पक्षिराजाय महागर्भमन्ताय महाविष्णुवाहनाय नमो नमः। అమ్మలగన్నమ్మ ముగురమ్మల మూలపుటమ్మ చాలా పెద్దమ్మ సూరురాలమ్మ కడుపారెడు బుచ్చిని అమ్మ దన్నులో నమ్మిన వేల్పుటమ్మన మనం నిండి అమ్మ దుర్గమాయమ్మ కృపాభ్యుచిత మహత్వ కవిత్వ పటుత్వ సంపదల్ శ్రీశైలేశ దయాపాత్రం దీభక్యాది గుణావర్ణం యతేంద్రశ్రవణ వందే రంజామాతరం మునిం లక్ష్మీనాథ సమారంభం నాదయామన మధ్యమాం అస్మదాచారి పర్యాంతం వందే గురు పరంపరాం यो नित्यमाच्युतपदाम्बुजमृक्मा व्यामोहततस्तादितरणि तृणमेन अस्मद्गुरुर्भवदोषदायक सिन्धो रामानुजस्य शरणं शरणं प्रपद्ये। मातापितृवतनस्य विभूतिः सर्वं यदेव नियमेन मदन्विनमाद्याहनुकल्पतेर्वकुलाभिरामं श्रीमत्ताङ्गुरुं प्रणमामि मूर्धना भूतं सरस्वमादाभट्नाथभक्सारकुलशेखर योगिवाहान् भक्ताङ्गिरनितेन्द्रमिश्रान् श्रीमत्पराङ्कुशमुनिं प्रणतोऽस्मि नित्यं। सुन्दराय शुभांगाय मंगलाय महोजसे सिंहशैलनिवासाय श्री नृसिंहाय मंगलम श्रियः कांताय कल्याण निधये निधेर्धिनां श्री सिंहगिरिवासाय श्री नृसिंहाय मंगलम अरविंद दलाक्षाय सुरवृंदनतांग्रये सरजिंदसितांगाय श्री नृसिंहाय मंगलम सिरसंपत् प्रपूर्णाय वरसंसृतमूर्तये सुरसंत्राण दक्षाय श्री नृसिंहाय मंगलम खगराज तुरंगाय मृगराजाद्रिवासिने नगराज धराय नारसिंहाय मंगलम कनकाक्ष विनाशाय कनकांबरधारिणे गणकारुण्यपूर्णाय श्री नृसिंहाय मंगलम स्वामिने सर्वलोकानां स्वाश्रिताभीष्टदायिने श्रीमही समुपेताय श्री नृसिंहाय मंगलम पटीरपंक सम्मग्न परिशुद्ध स्वरूपिणे कटीरन्यस्तहस्ताय श्री नृसिंहाय मंगलम प्रदिदश्वेतवाराह कल्पाधीशाय विष्णवे पृथ्वीगुप्त पादाय श्री नृसिंहाय मंगलम सुभदाय सुशीलाय सूर्यबृंदाचितांग्रये त्रिभंगी ललितांगाय श्री नृसिंहाय मंगलम शोभिताशेष जगतां परये परमात्मने श्री भूनीला समेताय श्री नृसिंहाय मंगलम सुंदराय शुभांगाय मंगलाय महोजसे सिंहशैल निवासाय श्री नृसिंहाय मंगलम मंगलाशासन परेर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैः च पूर्वैः आचार्यैः सत्कृतायास्तु मंगलम स्वाचिष्टमालिका बंधगंध बदिरजिष्णवे विष्णुचित्ततनूजाये गोदाये नित्यमंगलम।